त का हाल बा भाई लोग। सब ठीक बा ना। भाई लोग बहुत दिन से देखे तारी यूट्यूब पर भाई लोग खेसारी लाल यादव के मूवी आयल बा। डंस मूवी के ट्रेलर टीजर और पिक्चर भी हॉल में आ गया बा भाई लोग। तो बहुत लोग खेसारी लाल यादव के सपोर्ट में वीडियो बनवाता, बहुत लोग खेसारी लाल यादव के विरोध में वीडियो बनवाता कि फिल्म हैसन बा, फिल्म हैसन बा। अरे भाई लोग कहे से पहले एक बार जाके फिल्म देख कि फिल्म कैसन बा न बा, ओकरा बाद फिल्म के रिव्यू कर भाई लोग। सोझे बाहरे से फिल्म के रिव्यू कैला से ना हो जाई। आ जितना तो थिएटर से भाई लोग पब्लिक अवैता उ सब तो भाई लोग सारा कहता सुपर हिट पिक्चर बा, सुपर हिट पिक्चर बा। पुष्पा राज से कंपेयर होता पिक्चर के भाई लोग। तो भाई लोग कहे के मतलब रह गया भाई लोग खराब पिक्चर होता तो ओकर ट्रेलर और टीजरे में पता चल जाता। आ जब अच्छा पिक्चर होता तो ओकर ट्रेलर और टीजर में नहीं पता चलई कि प्रमोशन है चाहे थिएटर में गेला के जरूरी बा। ठीक बा भाई लोग, एक्टर से प्रमोशन के टाइम नहीं के मिले चाहे थिएटर में आवे के टाइम नहीं के मिले, मगर जब हमने देखा तरी कि टीजर इतना अच्छा बा, ट्रेलर इतना अच्छा बा, वीएफएक्स इतना अच्छा बा, तो भाई लोग एक बार जाके देखे में का जरूरी होता भाई लोग। एक बार जाके देखे में मान ले कि दूसरा इंडस्ट्री के पिक्चर होता भाई लोग तो 200 300 400 रुपये लगा के जाई तरी हमने देखें। जब अपना इंडस्ट्री के बात होता तो भाई लोग 100 रुपये नहीं खेल लगे आ खेसारी लाल यादव के विरोध करता भाई लोग। तो भाई लोग अभी पवन सिंह के मूवी के एगो ट्रेलर आयल है भाई लोग, बजरंगी। कितना मस्त मूवी बाबू आ धाकड़ मूवी लगता भाई लोग। तो मान ली कि एगो प्रमोशन कैला से केहू के ना हो जाए भाई लोग। मान ली कि हमनियों के फर्ज बनता कि हाँ मूवी के देखे के और जाके ओके प्रमोट करे के। जब अच्छा एक्टर लोग भी बनावे के कोशिश करता तो भाई लोग हम लोग के भी दायित्व बनता कि अच्छा बात करे के और फिल्म के प्रमोट करे के। तो भाई लोग हम यह कम कि भाई लोग वो पवन सिंह को खेसारी लाल को, याश मिश्रा, कल्लू, चिंटू पांडे, किसी के भी, निरहुआ, रवि किशन केकरो पिक्चरों को भाई लोग जब अच्छा बनावे के बात होता, भोजपुरी इंडस्ट्री के आगे बढ़ावे के बात होता, तो भाई लोग फिल्म के सपोर्ट करी, बल्कि ओकरा के नीचा गिरावे के कोशिश मत करल जाओ। ऐसे इंडस्ट्री बर्बाद होता भाई लोग। अभी एगो बिना सिनेमा के पटना वाला के एगो मीडिया इंटरव्यू करे तो भाई वो सिनेमा में भाई लोग उससे पूछा गया कि 3 दिन के कमाई कितना बताओ। भाई बता रहा था भाई लोग कि लगभग 1 लाख के कमाई बता रहा था भाई लोग कि 1 लाख हो गया है। तो भाई लोग अगर 90 सिनेमा घर में अगर खेसारी लाल यादव के मूवी लागल बा भाई लोग, तो अगर 90 सिनेमा घर में 1-1 लाख रुपया कमाए तो 90 लाख रुपया कमा ले 3 दिन में भाई लोग। 90 लाख कमाए नहीं के मूवी करोड़ रुपया 3 दिन प्लस कमा ले भाई लोग। अगर आंकड़ा मिलावल जाओ तब एगो सिनेमा घर से, सिनेमा घर के मालिक जन बोलत है उससे। तो भाई लोग सोचे बाहरे से बोलला से न हुई भाई लोग, फिल्म के जाके देखला से हुई भाई लोग। बाहरे से रिव्यू कैला से कोनो अथी ना हुई। तो फिल्म के प्रमोट करी, सपोर्ट करी और इंडस्ट्री के आगे बढ़ाई भाई लोग। जय भोजपुरी, जय बिहार।